हाँ रे सचिन। हाँ। ये फोन तो तै ल्या के दे दिया, वो कुणसा चैनल सै, क्यूकर लिकड़े सै, वो नाटक क्यूकर देखूं बेटा? माँ, कादमा रिकॉर्ड्स के नाम तै तो चैनल सै। कादमा? रिकॉर्ड्स। मैं इसमें सर्च करके दे दूँ, ठीक सै? हाँ, मैंने न्यू कर दे तो न्यू कर लियो ने, जी चाल पड़े। इस पर आंगली मार दिए, अपने आप चल जाएंगे। हाँ, न्यू कर। हाँ, ठीक सै, बता दे भाई। और इसका भी टाइम पास है, बैठी बैठी देखी जाएगी। और के? हाँ, कर दिया। हाँ। ना सुथरे नाटक आवे हैं। ठीक सै, इब इसने तो छोड़ दो, काम की बात सुणो तम। बताओ। वो रामफल सै ना, प्लाट बेचण लाग रह्या सै, अर मैं न्यू कहूँ सूं वो प्लाट ले ले, मौके का सै, दो तो गली लाग गए उसके। हाँ। और सही है। देख ले बेटा। बाबू, मैं तो के बताऊँ इब, जब तन्ने ठीक लागे तो कर लेंगे। और ठीक लागे तो तेरे ते पूछां भाई, रपिये तो तू कमावै सै, हैं, रपिये तो तन्ने देणे हैं। Our new कहा कर बेटा, जमीन सै ना, कद्दे धोखा कोन दे। सही बात। किसे टाइम ले ल्यो चाहे, एक बार ल्या ना, जित तो लागे महंगी, अर पाछे वा ए सस्ती दिखण लाग जा सै। बाबू, न्यू तो सुणी है कि जमीन धोखा कोन दे, कई बार जमीन देणी ए धोखे कर जाया करे। अरे कोई धोखा कोनी करे, वो इसा माणस कोनी, बावला है, सीधा पाधरा आदमी सै, रपिये देंगे, रजिस्ट्री करावांगे, अपणा नाम हो जाएगा। बेरा कोनी बाबू, ताऊ लीला के 10 एक लाख रुपये खा गए थे पहले। बेटा, पांचू आंगल एक सार कोनी होया करे सै, अर अगला बेरा के बात कहण लाग रह्या सै, पहली नाम करा ल्यो थारा, अर फेर रपिये दे दियो, बता उसमें आंट भी के सै फेर? माँ, बेरा कोनी आजकल किसका के भरोसा। बेटा, मैं तो इब के कह सकूँ हूँ, तेरे बाबू ने तो ज्ञान सै इस तरह। अरे ज्ञान, अगला कहण लाग रह्या, रपिये तो हमें पाछे दे, तेरा नाम हो जाए जिद, इंतकाल कर ल्यो जिद। अबे घर के हैं के दूसरे हैं? अर बता, घर के आदमी सै, फेर रात दिन देखां सां, किसे ते बेईमाना कोनी करदा, इसा बढ़िया आदमी सै। एक बात और भी सै बेटा। हाँ, माँ। घरां पीसे इकट्ठे कोनी हो, अर यो न्यू कहा अगर जा लेंगे ना, तो सर चढ़ जाए, वो भी तारे जाएंगे। और के, वो अड्डे पे देख ले, प्लाट लिया था, हाँ। 400 रुपये गज में लिया था, आज उड़ै 40,000 रुपये गज हो रही है जमीन, हाँ, रोड पे। करोड़ां की जमीन होगी। हाँ। ठीक सै बाबू, न्यू कर लियूं मैं, एक बार तेरी बुढ़िया तै बूझ लियूं हूँ। अरे बुढ़िया तै के बूझणा सै? फिर के आंट सै, न्यू कहा करे हैं, देख डांगर पशु बेचां ने, जद भी न्यू कोन कहा करे हैं, बोले, "अब तेरा मूसा मूसा राजी हो ने, तो जब लेणा चाहिए।" स्याणी बोड़िया के कहेगी, बोड़िया तो न्यू ए कहेगी, तमने बेरा, बाबू ने बेरा, माँ ने बेरा, और तमने लेणा तो ले ल्यो। घर की सदस्य है वा भी। वा नाटै तो कोनी। हाँ। आपां ने भी बेरा है, पर राय तो ले सकां हां। राजी हो जाएगी। अरे बेटा देख, हम तो है ना तेरे खातर करां सां, अगर म्हारा बेटा का है ना किसी चीज की कमी नहीं रहे। हाँ, ठीक बात है। क्यों भाई, हम ना, म्हारा तो देख के तसल्ली सै, आज सां तड़के कोनी, तैने दुख नहीं पाणा चाहिए। ठीक सै, मैं एक बार उसतै पूछ लियूं हूँ। पूछ ले बेटा। और कर लेंगे। पूछ ले कोई। अर बेटा पूछ के ना, ना तावळा ए बता दिए ना, आजकल तने बेरा सै ना, सब निगाह लगाई रखे सैं, कदे और कोई फटकार ले जाएगा ना, तो फिर रह जावांगे, बात कर दे। लागदा सै वो भी प्लाट के सार है। और के? कर लियो फिर मामा। कर ले बात। आज तू बतला ले भाई। स्याणी। कर ली। यो भी अच्छा रांड का गुलाम सै है। के? उसका डर लाग गया सै, बहू ने बूझ लियो, बहू कमा के ल्यावेगी, गिन्नी गिनेगी बहू, बता। तो तै भी सार दी बोले, वा भी बूझ ना बूझ ले। सार दी ना, यो शर्मावै अर फिर दोनों नाट जावां तो। दोनों नाट जाइए। एक बात बता, आप ही नहीं, वो कै साल का कर दिया, पढ़ा लिखाया, सारे काम कर दिए, हैं? और उसने देख ले, एक रात में पढ़ा दिया यो, पढ़ा दिया, बीए पास कर दिया। थोड़ा बहुत आराम भी कर लिया करे, अक सारा दिन काम का लागी रहेगी? ना जी, घर में तो थमने नौकर ला राखे हैं, मन्ने तो बस शौक है थोड़ा बहुत काम करण का, जै मारे कर लियो, बताओ। नौकर लगा राखे हैं, रेस्ट कर लिया कर थोड़ा। के काम हो गया? अरे काम तो क्यों होगा? अच्छा काम हो जद आऊँ मैं तेरे धोरे। और ये भी माँ बाबू धोरे बैठे थे तो किमे न किमे नई बात ल्याए पाओगे, बताओ। नई बात या है, माँ बाबू नू कहण लाग रहे हैं, एक प्लाट सै बिकाऊ और वो ले ल्यां। यो इतना बड़ा ढूंढ पड़्या, इसमें धर्मशाला खोलोगे, अक गाम राम ने बसाओगे? अरे नू सै, जगह लेड़ी कदे न कदे काम आ जाएगी। हाँ तो फिर के बड़ी बात सै, अगर रुपये ना जोड़े तो वा जगह बेचनी पड़ जाएगी। इससे बढ़िया है जो खाते में पड़े उन्हें पड़े रहने दो। खाता में पड़े पड़े रुपये दुगने कोनी होते। कहना बाबू का, अगर जमीन लेके गेरांगे ना, किमे न किमे रेट बढ़ेगा। अच्छा, इसका मतलब तो थम प्लाट ल्योगे और बेइज्जती कराओगे? अरे क्यां की बेइज्जती कराऊंगा? शर्म कर थोड़ी, बोलती आनी के बोलण लाग रही सै। एक तो माड़ा मंदा बोल ल्यो, इतना ऊंचा बोलण की जरूरत ना है। शर्म तो थारी बाज रही है। एक महीने पाछे मेरे भाई का ब्याह है, फिर कड़े तै ल्याऊंगी रुपये इतने? ए बात करण लाग रे, अक बेरा ना था। मेरा को ध्यान में रही ना। इब आगी ध्यान में, और बढ़िया ढाल आगी होगी, तो एक महीने ताई गांठ बांध ल्यो, अक एक चवन्नी का भी दाएं बाएं नुकसान कोनी करना। तो उन्हें कितने रुपये चाहोगे, नू तो बता दे मने। ब्याह शादियां में बकान चीजां में तो जितने लाओ उतने कम। रुपये चाहोगे, लिख राख्या उनने किते एक एक रुपया। अरे किमे तो हिसाब होता होगा। हौली बोल लियो, मैं न्यू कहूँ हूँ। हिसाब ने किसे का कर्जा कोनी देणा उनने, ब्याह करेंगे आगले। देख ले यार, बेरा कोनी, बाबू कहण लग रहा है। हाँ, तो फिर बाबू कहण लाग रहा है तो बाबू ने भी जबान तै कही होगी, वा जबान राम जी ने थारे भी दे राखी है, जाके नाट द्यो। कोनी लेंदे बाबू, बात खत्म, धक्का तो दुआ देगा बाबू। ठीक सै, इब ताई तो मेरे तै कहती है कि हौली बोल। अरे बाबू ने मैं कोनी, तू सुणावेगी जोर तै बोल के। थाम बातें इसी करो हो, शांति तै तो रहणे ना देंदे, ना मैं आराम तै अपणा काम करूँ थी उरे, क्यों बीच में आके खसिये लाए हैं? अरे मन्ने कौन से खसिये ला लिए, मन्ने तो तेरी राय ली है भागवान। हाँ हाँ, बस तो फिर, जब भी मन्ने थारे पै छोह ना आया, अक किमे भी करण तै पहले मेरे तै बूझो हो और मानो भी हो, या बहुत बढ़िया बात है। वो भी बड्डे बुड्ढे कह्या करें, जिस घर में लुगाई की कदर हो ना, उस घर में लक्ष्मी खूब बरसै है, अपणे बरसण लाग रही। चलो कोई ना, मैं बाबू ने मना कर दूंगा फिर। हाँ, बस किमे भी बहाना ला दियो, अक बाबू कोनी जरूरत, रहण दो। जमीनां का आजकल इसा है, रेट बढ़ते भी रहे, घटते भी रहे, कोनी लेंदे, फिर देखांगे। ठीक सै, सुलटा ले काम, रोटी राटी बना ली के? रोटी बना ली, घाल दे, जब भूख लाग रही है, तो काम तो फिर खा लूंगा मैं, फिर जा के आणा मन्ने एक बार किते। उरा नै आ जियो, उड़ै माँ बाबू की जड़ में बैठ के खाओ। चलते चलते हार गई मैं तो। माँ। उनने में के मेरी लाडो, न्यू क्यूकर? फोन फान करया था के भाई ने? 10 बार फोन कर लिया माँ मैंने। हैं? अड्डा के ऊपर खड़ी है मन्ने 1 घंटा हो गया। ए बेटी, पाई आई सै? तो और के करूँ, बाट देख के आई हूँ मैं तो, अगला फोन ही कोनी ठाता। गर्मी मर गई मेरी बेटी तो, बता। मर गई गर्मी में, इतना ही होता। माँ, वो कितनी भैंस देखण जा रहा था, जाते फिर उसका टाइम कोनी लग गया। हाँ, एकली आ गई है। एकली आई हूँ, एड़े तक तो बस में आ गई, एड़े अड्डा पा के बिरान माटी हुई है मेरी तो। ए बेटा, मन्ने तो बस इनका बेरा कोनी फोन फाना का। और मैं तो कहूँ थी सचिन ने, वो एक छोटा हा ल्या दे रे, मन्ने भी खुंडा हा, सही दर कोई तो बात कर रहे माँ, थारे कन कोन्या तो भाई कन तो सै, कम से कम न्यू ना अक ले आज बेबे आवै तो जाके लियाऊं, के कर रहा है ऐसा वो? भाई, बेरा कोनी के कर रहे, मैं तो भाई बात सै रोटड़ी खा लियूं और काट ली, बैठ जाऊँ थोड़ी देर घेर में जाया हूँ बेटा। तेरे बाबू कोनी मिल्या? ना, बाबू भी ना मिल्या, कड़े जा रहा है? और बैठक में जा रहा था, रोटी राटी खा के, मेरा लेटूं सूं मैं, और हो गया होगा। मैंने तो को देखे ना बैठक में, तो सीधी आ गई, मैं तो हार रही थी। हाँ, तो गाम में क्या देखे थी बाबू? कोई बात कोनी, मैं तो ठीक है ना तू? ए बेटी, मैं तो ठीक सूं। तेरे सासू ससुरा ही बता, ठीक सै के? माँ, मेरी सासू तो रोटी खावे सै और मंदिर में भजनां चली जाए, और मेरा ससुरा वो रोटी खा के तासां ने निकल जा सै, कति मौज करे है। बस मेरी लाडो, न्यू बताया जाइए, माँ की तो आत्मा जमा खुश होगी। और बेटी सेवा करिए सासू ससुरा की, हैं? बहू क्यां खातर होया करे? सेवा खातर ही होवे है। और तन्ने विश्वास कोन्या मेरे पे, थाने संस्कार दे रखे हैं मेरे तै बढ़िया। बेटी विश्वास सै जिद्दे बूझूं सूं, और फिर तू बालक सै, एक तो कहे ना ना नाटिए, अर दोनों बख्तां ताता पाणी करके नुहाया कर, लत्ते धोए धाए दिया कर, टाइम पर खाणा दिया कर बेटी। माँ, ठीक सै ना? मेरे ब्याह ने 4 साल होगी और जब भी आऊँ सूं ना, तू यही बात बतावे सै। बेटा, माँ बाप का फर्ज हो है, मैं भी तो माँ सूं। इब तेरी भाभी मेरी सेवा नहीं करे, तेरी आत्मा कोनी बळे? या बात तो सही माँ। फिर और मैं रोंदी पाऊँ तो तू न्यू ही सोचे ना, माँ दुखी सै। माँ, मन्ने बेरा है, मैं भी अपनी माँ छोड़ के जा रही हूँ। हाँ, और बस ये। मैं अपनी सासू ने बिल्कुल माँ की तरह रखूँ हूँ। बस बेटा, न्यू कही जाइए। हाँ, तेरी भाभी सुत्ती होगी, जा चा बनवा ले, चा का टाइम हो रहा। ओढ़ा ना पहले सोगी। अरे वा न्यू ही रहा कर, ठीक सै, तन्ने बेरा, मन्ने बेरा बेटा। ठीक सै ना? फिर के हो था माँ, फिर फिर भी काम का हाथ लाणा कोनी, उन्हें तेरे भाई ने राखी जा आगे आगे। क्यों, काम क्यां तै ना करे? तू चुप रह बस, ठीक सै, क्यूकर सै के डोल, ठीक सै बेटा। माँ, नू कद तक सहन करेगी, नू बता, जब तक तू कहेगी ना, काम क्यूकर करेगी वा? ए बावली बेटी, वा कन स्याणा माणस कही थी, बोल्या, बहू पीसो चाहे छोरा पीसो, चून टेम पे पाओ, हमने दो रोटड़ी मिल जाए टेम पे। क्यों बा डांगरां ढाळ हो सै बेटी, ना ऊंची बोले। रोटड़ी रोटड़ी तै काम ना चाल्या करे माँ, ठीक सै, घर बसाण खातर और भी ए जी, वहाँ इतना मेरी बेटी ने खूब देंगे। माँ, मैं के लेण खातर आया करूँ? थमने बेरा है, सब क्याहें की मौज सै म्हारे। मैं तो बस मिलण खातर आया करूँ थारे तै। ले जाए जोड़िया, ले जाए। ठीक सै, मैं करूँ भाभी तै बात। बात की करता हूँ, बतला। हाँ, मिल के आऊँ। हाँ। ठीक सै, कर लो आराम। चाय बना के ल्याऊँगी माँ। हाँ, चाय बनवा दिए। ठीक सै। मेरी उरे भेज दी। छोरी तो दोनों दो घरां की स्यान हो सै। ससुरे कानी भी देखे, माँ बाप कानी भी देखे। या साड़ी सोहनी है, या ही मंगवा लियो। भाभी राम राम। राम राम। पूनम, न्यू अचानक किस तरह, फोन फान भी ना करया, ना किसी ने बताई, तू आण लाग रही है? थम फोन ठाओ तो बेरा लागे ना। ए बेबे, काम में इतना हो जा घर का, फोन तो भाई बात अपने घर के आगे ना ठा पाती मैं। भाई का ब्याह है, तन्ने बेरा, ऊपर लड़ी फोन आए जा, जै मारे मैं तो साइलेंट करके कूण में धर दूँ। भाभी, कम से कम भाई तो फोन ठा सके सै, उससे तो कह दिया करो। माँ कन तो फोन कोन्या, माँ का फोन पकड़ लियो। हाँ, एक बात बता, इब तेरा भाई माँ धोरे बैठा रह के 24 घंटा तेरी बात कराण खातिर? उसने भी काम हो बेबे, बाहर भीतर आणा जाणा। भाभी, मानूं भाई ने घणे काम है, पर नू तो देख लिया कर, डेढ़ डेढ़ दो दो महीना हो जाए बात करे भी। ये तो फिर के हो गया, ठीक ठाक सै ना, माँ ते मिली है तू, दाऊ सो थे ना हट्टी कट्टी है ना, ध्यान रखां जब बेबे। कित ध्यान रखे भाभी, दिखण लाग रहा है। तो फिर एक काम कर बेबे, जे यही बात है तो ले जा अपनी माँ ने अपनी गैल, आजकल छोरी रखे है माँयां ने? जे तने नू लागे कि मेरी माँ की उरे कोनी सेवा पाणी हो री, तो अपने गैल ले जा। भाभी, किसी बात करे है, मेरी माँ मन्ने भारी कोना, मैं तो लिया जाऊंगी, पर काल ने गांव समाज थारे ते के कहेगा? कोई बात ना, फिर तू तो कोन कहेगी, कम ते कम गाम समाज की हम सुन लेंगे और उनकी जवाब भी दे देंगे। और घर के घर में के जवाब देवां हम? थमने काम ऐसे कर रखे भाभी, बोल तो मारूंगी। एक बात बता, तू भी अपनी माँ ते एक एक महीना बात करे बिना रही है के? बेबे, किस तरह रह लूं? भाभी कोन्या मेरे तो, मेरी माँ का कोई ध्यान रखणिया कोन्या। अरे भाई का ब्याह हो जाएगा, भाभी आ जाएगी, मैं तो कोनी करूँ फिर फोन, अगली आप संभालेगी। जब भाभी इतना ही ध्यान रखे ना, तो मन्ने भी जरूरत ना पड़े फोन अरे तू आड़े मेरी गैल सिर फोड़न आई है कि अपनी माँ ने फेटण आई है? तो मैं तो थारे ते मिलण ही आई हूँ भाभी। फिर इस ढाल की बात क्यों करा? आराम ते बैठ है, मेरे ते बूझ है भाभी ठीक सै कि नहीं, चाह पाणी की कवर। तो तुम तो दिखण लाग रही ठीक ठाक सो, मन्ने तो बस माँ ही ठीक ना लागती। के बात, तेरी माँ का घाव घल रहे हैं? माँ ने दवाई लिए भी कितने दिन हो गए, बेरा है खत्म हुए। दवाई लिए बोल, लेंदी उल्टी गेरे है, बता के करूँ फिर? खत्म हो रही है, 3 दिन हो गए दवाई खत्म हुए ने, पर कोई ध्यान दे जब तू ना। आगी ना बेबे, दुआ लइए। तू बन जा बैद, ल्या मैं चाह बना दूं, सिर ना फोड़े मेरी गैल। हाँ, तो पहले ही घर में उल्टे सीधे काम हो रहे हैं, एक तू माथा में तोड़ी लेके आई। उल्टे सीधे आप करो हो, बेरा ना, भाण बेटियां ने देखते ही माथा में तोड़ी पड़ जावे इनके तो। सारे सूख गए पौधे इसमें और कहते पानी। कितना ही पानी घाल ले इनमें, ये सूखेंगे। इस घर में बड़ाई का काम कोन्या, चाहे किम्मे कर ले, सोने की ईंट ला दे बेशक। क्यों छो मारी है तू? क्या हो गया ऐसा? मेरा छो बड़ा दिख गया, अपनी बेबे की शक्ल ना दिखी कि मिला ही ना उसने। बेबे आ रही है के? के बात, इब तक तने बेरा ही ना लग गया? सारे थारे गाम ने बेरा लग गया कि तेरी भाण आ रही है। ए भगवान, मन्ने के बेरा, इब्बे तो आई होगी। शिकायत की गठड़ी बांध के लाई है, उड़े बैठती इतनी छो मारी, बेरा नी के के कहण लाग गई। के सेवा पाणी ना होंदी तेरी माँ की बाबू की? सारी तो सेवा होण लग रही है, और के रहगी? तो फिर उस तै बूझ ना, या बात, के कोनी होंदा? मैं उस तै मिल्या सूं कोनी, एक बार मिल्या पाछे बूझूंगा मैं उस तै के बात है। हाँ ठीक सै, तो जा फिर अपनी बेबे तै ही मिल पहले तू, और तने बोलण का मौका देगी, जब बोलेगा ना तू, सीटरे से सुनावेगी। तू चिंता मत ना माने, छोटी है वा मेरे तै, समझा दूंगा उसने मैं। सबकी दादी सै वा। ए भगवान। तो रहण दे। समझा दूंगा मैं, कह दी एक बार। हाँ तो समझा दे दिखा। और भेज अपने घर ने, पाछला हफ्ता भी आई थी। अरे रोज रोज मैं बिरबल वाला खजाना ना ले रही। आई ने 2 घंटे को है ने, जा पहले भेजण की लागी। बाबू। हाँ बेटा। तेरे गुट्ठा तो ठीक हो गया, मैं तो मखा यो इसा पक गया, बेरा ना कै एक दिन लागेंगे। अरे भाई, गुट्ठा ने तो छोड़, तैं नू बता, तेरा सासरा में सब राजी खुशी सै ना? सब बढ़िया है, जब तो मैं आ गई बाबू। और आ तो गई। हाँ, एक बात बता। हाँ। तो उरे तो मोटी होके जा सै, और उड़े तो पतली होके आ, तेरी सासू किमे खाणा दे सै के नी तने? मेरी सासू ने किमे ना कह दोगा बाबू, वो किमे रोक टोक ना करती। अब के है ना, सासरा का काम तो थाने बेरा है बाबू, सारा दिन काम कुम में नू ही लागे रहा हाँ, खान पीन पे ध्यान ही ना दे पाते इतना। ए, मैं तो मजाक करूँ सूं, मैं कहण लग गया। हाँ, ठीक सै बेटी, सेवा पाणी करिए। देख, बालक का फर्ज हो सै सासू ससुर की, माँ बाप की सेवा करे। एक बात कहनी पड़ेगी बाबू, थमने मेरा सासरा जमा एक नंबर का ढूंढा है। ए बेटी, ये तो मन्ने बेरा ए सै, जिद्दे तेरा उड़े ब्याह करया, मन्ने बेरा कितने रिश्तेदारियां में बेरा पड़या, वो तो बढ़िया ठोस आदमी सै, एकदम खानदानी घर सै वो। बेटी, माँ बाप का तो कालजा सीळा हो जा सै, इस बेटी नू सुनाओ ना, अक बढ़िया परिवार सै, मन्ने कोई दुख कोनी, तो देख ले, हम तो राजी हो जावां। हाँ बाबू। हाँ, मैं तो कति मौज में हूँ। मौज में है, सही सै, मौज में। ले यो आ गया, याद करे थी तू। आज ही आई सूं। आज ही आई है के? अरे इब्बे होए सै, 2 घंटे होए सै आई ने। सासरा में ठीक सै के सारे? सब बढ़िया है, तू बता। बस बढ़िया है बेबे। कित जा रहा था? ए, मैं तो बाहर जा रहा था। नू बता मने, आई ने तने मेरे ख्याल ते 1-2 घंटे हुए होंगे। हाँ, क्या हो गया? माँ का आगे के जिक्र करया तने तेरी भाभी की, कोई बुराई करी है के? माँ का आगे मैं भाभी की बुराई क्यों करूंगी? के बात है, बात बता। बाबू, बात तो या है, वा तेरे लिए बढ़िया कहण लग रही थी। अक बेबे ने आई ने इब घंटा भी को होया है ना, जा पहली मेरी सारी बुराई गा दी माँ बाबू आगे। और के बुराई गा दी? छोरी इसी सै कोनी, इसके तो मुंह में जबान कोनी। और या क्यों बुराई करेगी भाई आपकी भाभी की? बाबू, एक बात बता भाई, तन्ने अपनी भाण पे विश्वास कोना, और भाभी ने किमे कह दी, वा बात तन्ने मान ली। तन्ने एक बार मेरे तै पूछी, के बात थी, के कोन्या? बेबे, किमे तो कही होगी, ना तो लगा के वा भी ना बताती। वो लगा के ही बतावै सै, अर तेरी आंख्यां पे बंध रही है पट्टी, तन्ने उसके अलावा कोई दिखता कोन्या। मैं कह्या करूँ साची, ठीक सै, जब मैं तन्ने बुरी लागू सूं। मेरी आंख्यां पे कोई पट्टी ना बंध रही। अरे किमे बात भी बताई होगी। अरे एक बात बताऊं बेटा, बहू की इतनी मेर ना लिया करे सै, या भी तेरी बाहण सै, अर उरे या है ना जड़ जमाए कोनी बैठे, दो दिन मिलण आई सै, अर तू आंदी नै उलाहने देण लग गया। बाबू, जब मिलण के खातर आई सै ना, दो दिन आराम तै कोन्या चाहिए, चार दिन रह ल्यो, पर चुगले चाटी में घर खराब होया करे। अरे तो बेटा, इसने इसी के कह दी, तू इसा लाल ताता हो रहा, कोई बात भी होगी। बाबू, कही है जदे तो कहण लाग रहा हूँ मैं, इस तै बूझ ले के कही है, बता दे इबे। हाय बेटी, के बात सै बता। बाबू, किमे बात हो तो बताओ ना। अरे भाई, शादी के बाद तू तो जमा बदल गया। हाँ, बदल गया मैं। थारा व्यवहार देख के बदल्या हूँ, माँ का व्यवहार देख के बदल्या हूँ। अरे व्यवहार देख के बदल्या है? कर दिया माँ ने, और के कर दिया मन्ने? बताऊं के कर दिया? माँ ने है ना, जब तै मेरी बहू घर आई है ना, उसके बाद कदे भी बेटी ना समझी मेरी बहू। हाँ, अरे रहण दे। अरे एक तेरी बहू साची इस घर में, बाकी सारे झूठे। उसके अलावा किमे दिखा है, कोनी दिखा तन्ने? क्यों, उसने कौन सा खोट कर दिया जो सारी कमी उसमें दिखण लाग रही तमने? अरे तेरी माँ तो बेटी समझे सै, फिर वा भी तो माँ कोनी समझदी, वा सासू समझ। कमरा में तै बाहर ना निकले बाबू, देखूं मैं आई जब की भीतर बड़ रही है वा। भाई बेरा सै मन्ने भी, मैं के घर में कोनी रहंदा, मैं के अमेरिका रहूं? उसने नू ना दिखे, उसकी ननद आ रही है, 2 मिनट बैठ के बतला ली उसकी गैल। तू चली गई हो, कौन से छोटे बाप की बना थी? हाँ भाई, तू बहू की इतनी मेर लेण लाग रहा, और छोरी ने कोई सच्ची बात थी तो कह दी, उसमें बुराई भी के सै? बाबू, वा भी अपने घर परिवार और माँ बाप ने छोड़ कर आई है, और या आके उसने सुनान लागी, तो या बुराई कोनी के? भाई, तन्ने तो सब में बुराई लागे सै। एक तेरी बहू है अच्छी सै, तेरी माँ भी बुरी, तेरी भाण भी बुरी, तेरा बाबू भी बुरा। अरे हद होगी, के सारे एक से होगे के? ठीक सै बाबू, बुराई तो मेरी बहू में अर मेरे में है, कह लो जो कहनी है। अरे हम तो को बुरा कहंदे ना तन्ने। फिर एक बात बता, तेरी माँ किमे कह दे, तेरी भाण किमे कह दे, तो माननी चाहिए ना, कोई भला की कहंदे होंगे, अक न्याऊ की कह हैं। इसने कोनी लागे बाबू भला की, इसने तो नू लागे सै बेरा ना म्हारे तै क्यों कहवे है। हाँ, बस इसने तो वा बन्नो दिखे सै भाई, और इसने नहीं घर में कोई। अरे इसने समझाण का कोई फायदा कोनी बाबू, रहण दो, क्यों दीवार में सिर मारो हो? समझाण का, हम कौन से गैर रास्ते पर चलण लाग रहे हाँ? अरे गैर रास्ता कोनी बेटा, देख हिसाब की बात तो तेरी बहू की भी सुन ले, और हिसाब की बात म्हारी भी सुन। ठीक कोनी, ठीक सै, थोड़ी बहुत आँख खोल ले, घर कानी ने ध्यान दे ले थोड़ा बहुत। बता। बाबू, एक बात कहूँ थमने, देखे सारा घर का तो काम करण लाग रही सै वा, सबकी सेवा पाणी करे है बढ़िया ढाल, और फिर भी उसने सुणन ना मिले है। अरे तो घर का काम तो करेगी, ब्याह के ल्याई है तो, या तेरी भाण देख ले ने, उड़े सारा करे सै और कितनी बड़ाई ले राखी सै। इसके सासू ससुरे है ना, बात करां जिब नू कहां जी, बहुत भली छोरी थारी तो। अरे भलाई लेनी चाहिए, नू कोनी बुराई लेनी चाहिए। बाबू, करदी करदी उसने बुराई मिलण लाग रही सै, वा कोनी दिखदी के थमने? बस ठीक सै, मैं नू कहूँ सूं, एक दिखे सै इसने तो और कोई कोनी दिखदा। ऐसा लुगाई का गुलाम होया सै, नू भी होया करे के कदे। अरे ठीक सै, हिसाब सिर की बात घर आले की भी मानने और घर आले की मानने, फिर ना इसने म्हारी बात तो खारी लागे सै, उसकी बात अच्छी लागे सै। कैंपर भी आड़े धर रखे है। ले भाई, तो तेरे घर में 5-4 दिन डट के आऊंगी, आ ली तू? मैं तो सवेरे ही आ ली थी। के बात होगी? तू क्यों उदास उदास हो रही है? उदास के था, सुहाण कोनी भाई ने, देख कर राजी कोनी भाई भाभी, के करे थी रुक के? या बात ना पहले ने कहूँ था। अरे कोनी अच्छा लगे, ठीक सै, तू घर बार की कर दिया अगले ने। अरे ठाठ तै रहने, तन्ने किसे चीज की कमी है? मैं अपने माँ बापू तै मिलण जाया करूँ। अगर जब मिलण की ध्यान में आवे ना, तो माँ ने अर बाबू ने आड़े बुला लिया कर। अरे 5-4 दिन सुख तै आड़े तो काटेंगे। आपने बेरा कोनी माँ का, म्हारे घर का पाणी भी कोनी पीवे। न्यू कहे पाप लागे बेटी के घर का पाणी भी पी लूं तो। बेरा कोनी ये पुरानी रीति रिवाज कद मिटेंगे, कद ना मिटेंगे, ठीक है? जमा खो लेगा ना इस देश का, जद मिटेंगे ये। स्याणा, जब माँ तै बात हो जा ना फोन पे, तो टेंशन खत्म हो जा। अर 2-4 दिन तक बेरा ना अजीब अजीब सा लाग रहा था, ज्यां तै चली गई थी मैं माँ तै मिलण। अरे ठीक सै, इब तेरे कालजे में ठंडक पड़ गई ना, तेरी माँ तै मिल आई, तेरा बापू तै मिल आई, तेरा भाई तै, तेरी भाभी तै, ठीक, इब तो जमा आनंद काया हो रही है। स्याणा, आनंद काया तो के हो रही है, मेरे माँ और बाबू की तो कति बिरान माटी हो रही है। अरे किमे कोनी होया करे, ठीक सै, न्यू करया करे हैं, आगे तो कर्मा के लेख सै, आड़े भोगणे पड़े सै, चाहे कोई भी हो। और एक काम करिए, और भैंस ले आया हूँ, उस खातर चाट बना रहन दिए थोड़ा सा। स्याणा, ये सब तो मैं कर लूँगी, पर मैं न्यू सोचे थी, मैं माँ बाबू ने आड़े ले आऊँ तो। हाँ, मेरा कोई दिक्कत नहीं, अपने माँ बाबू रहे, ठीक सै, वह भी रह लेंगे, हैं? अपना कोई फर्क नहीं पड़ता इस वाली बातां में। अरे तू कर लिए बात, फेर वो ना इसे अन्यायी सै, कोनी घालां आड़ै, मन्नै बेरा सै। मैं उनके जा ही राजी क्यों कोनी, न्यू ही तो जाएड़े के ऊठ पीछे नै बैठ देखे नै, और न्यू देख, न्यू करेंगे जी, हाँ, देखी जांगे कोई ऐसी जगह, कोई ऐसी जगह, और अंतिया नहीं, ठीक है, कोई जीवारी का काम नहीं। वो वही तो बात है, रिश्तेदार की कति जात मार दे। हाँ, तो वो तो तेरी माँ लुकमा लुकमा 200 रुपये जीवारी के दे, अगले बेटा बताइए मन्नै इन ताईं। कोई बात ना, उन सब ने छोड़ो। देखो, मैं करूँगी माँ तै बात, जब माँ राजी हो जाएगी तो मैं तो माँ बाबू ने एड़े ले आऊँगी। ना, कम से कम जिंदगी भर का सुख तो हो जाएगा मन्नै। ठीक सही, बुरन के लेण आई थी तू? मैं तो कैंपर ठा के धरे थी। धरा रहने दे, ठीक है, पाछे मैं ठा ले जाऊंगा। अरे सुन ले, मैं देख, 3 दिन हो गए मन्नै भी घर तै लिकड़े, देख रोटी खाऊंगा, घर की रोटी बिना जमा स्वाद नहीं आता भाई। ठीक सै, चलो। चल। पूरा 1 घंटा तै देखण लाग रही हूँ मैं, यो राम जी फेर बरसण नै हो रहा है, पर तेरे पे पाणी नहीं सूत्या जा रहा। के बात, खांदी कोन्या? एक बिलांद ले है दोनों टेम की, उस बड़ काम भी करया कर ज्यूकर जीभ चाले तेरी खाण नै। ढंग तै हाथ चला ले, मैं नू कहण लाग रही हूँ। क्यों, मुँह किस तरह चाले है? जब तो ना देखती तू, मेरे में बुढ़ापा आ गया बेटी, मैं दो रोटी कम खाऊंगी। खाण की बखत तो तन्नै दो फालतू चाहिए कि मेरे कूणी मारेगी, परे नै हो ले थोड़ी। तू तो कोन कहती, उरै नै सरक जा। के बात, कई बार होगी, मैं नू कहूँ हाथां नै थोड़ी ताली ताली चला ले। क्या हो गया? देखियो, एक घंटा थमने देखते ही नाटक करण लाग गई। माँ, माँ, माँ। इब लग कुछ कोनी हो रहा था। देखियो डोंडरे। माँ, क्या हो गया माँ तेरे? अरे क्या हो गया? किमे कह दी के? क्या हो गया? किमे ना बाबू, चक्कर आ गए बाबू। चक्कर आ गए? काम करण नाल चलावै थी। काम करे, डॉक्टर के ले चल। ये क्या करेंगे डॉक्टर के? थम ले जाओ, आ तो गए, जाओ। बाबू, मेरे पास चल रहा है। पाणी का गिलास लेकर आ। माँ। नू तो होश में आ जागी। माँ। सारे नाटक सैं इसके, थमने ना बेरा। के माँ, माँ। नसके। माँ। कोनी घणी आसंग कोनी इसकी तो। तो ले जा बाबू, फेर नाटक कौन सा है? हाय बोड़िया, के बोलण लाग रही सै? तन्नै तो नू कहनी चाहिए, चल बाबू, सारे लेके चल माँ नै, अर तू नाटण लाग रही छोरा नै भी। बाबू, लेके जावांगे किते? किमे सासरे रहे होंगे माँ में, जब्बे तो किमे डॉक्टर करेगा। सैनी। माँ। सैनी, बोल ले ना एक बार, क्या हो गया? माँ। माँ। बोल ले कोनी, क्या हो गया? अरे बिले चल, बेरा कोनी, के बेरा डॉक्टर जी आए थे। चल ना बेटा। बाबू, क्यों बावले हो रहे हो? जब बावले की। लेके चलां के ना? सैनी, अरे बूझणा के सै, ले चल ना। ले जाओ, जाओ। सांस ब्याह उड़्या हूँ। नू मन का वहम दूर करण तक के हो। खड़ी कर दिखा। अभी कई दिन हो गए, अर छोरा नै कही थी, वो बात गोला है कोनी। अर मैं कहती इसने ठीक करा लिया कि बदलवा लिया, वो को ठीक करा के लिया, उनको बदलवा के लिया। ताऊ, राम राम ताऊ। राम राम बेटी। ठीक सै ताऊ? हाँ, ठीक के सां भाई। खा ली ताऊ रोटी राटी? ना भाई, रोटी कड़े खाई सै। कह दे ताऊ, खा लिया रोटी। अरे के रोटी खाणी सै भाई, तेरी ताई जी बाहर ना तो वा रोटी घाल के ले आंदी। ये बालक सैं भीतर, वा तेरी भाभी। चल तो कद म्हारा खा ले, वो भी थारा है घर सै, उड़ै खा लिए रोटी। बेटी, दूसरे के पार कोन पड़े, कै दिन खा लूंगा थारे, पार तो घर ते पड़ेगी भाई, वहाँ सवेरे मिल जाएंगी, खा लूंगा, अब के करूँ, बूढ़ा आदमी सूं। तो वो बिराना घर कुकर का है, वो भी तेरा है घर सै, उड़ै खा ले, चल। बेटी, बात तो तेरी भी ठीक सै, अपना ए घर सै, ते तन्नै कोन बेरा म्हारा घर का। जब उनने सुन ली ना बेटा बहू ने, अक उनकै रोटी खा थारे, तो मन्नै तो जी तै मार देंगे अर के घर तै काढ देंगे। भाई, मेरी रोटियां में डांगर क्यों हांडा हो सै? तो उन्हें कुकर काढ देंगे, उनका के दिमाग खराब हो रहा है जो तन्नै घर तै काढ देंगे वो। बेटी, तू बालक सै, तन्नै कोन बेरा सारी बातां का, किसे सै हुए। ताऊ, मन्नै तो बेरा किसे एक सै, वो मेरा भाई भी उनके बहकाया में चाली जा सै सारी हाण। यो ए तो रोला सै बेटा, नू कहा करे बेटा गेल बहू हुआ करे सै, जब बेटा ठिकाणा पे कोनी तो बहू के थपेगी, जब वो ठीक हो तो फिर बहू बोले कोनी, अर सेवा भी करे भाई, रोटी पाणी, चाह पाणी टेम ते मिल जा। इब मैं तो उरे खाट पे बैठा बैठा अर नू बाट देखी जा सूं, बेरा कोनी कुडाणी चाह पकड़ाऊंगे, कुडाणी रोटी देंगे भाई। ठीक सै, जिसा टेम कट ज्या उसा। तेरी ताई थी ना, जित्तो दोनों बोल बतला भी लिया करदे दुख सुख की। अर भाई, वा लिया करदी भीतर तै जाके रोटी। अर ईब भाई, मैं भीतर भी को जा सकदा ना, तड़कै नू कह देंगे, अक बूढ़ड़ा है ना, जक कोनी पड़ै, भीतर आया सै। वो मेरा किमे न किमे इल्जाम और ला देंगे। मन्नै तो भाई डर लाग गया बेटा। ताऊ, तेरा घर तन्ने बनाया, नू क्यूकर तन्ने कुछ कह देंगे? बेटी, मेरा घर था ना, जिद था। इब तो बेटे बहुआं का घर हो रहा है। जिस दिन ये छोरा ब्याह्या था ना, उस दिन पाछै किम्मी कोन रहा मेरा तो इस घर में। ताऊ, ठीक सै, मैं तो रोटियां की पूछण आई थी, भूख लाग जब आ जाइए घर कानी खा जाइए। ठीक। ठीक सै बेटी। ठीक सै। ठीक सै, जा भाई, वो सुन लेंगे ना तो तन्नै और सुना देंगे। हाँ, अर देख, छोरे की कितनी चिंता करै सै, अर म्हारै एक वा बहू सै, एक छोरा सै, उननै बाप की कोई चिंता नहीं। भूखा सै, तिसाया सै, उनकी ओड़ तै कुआं में पड़ो, झेरा में लिकड़ो, उननै के करणा सै? बोल्या, मैं अर मेरा नाथा, दूसरा फोड़ा माथा। स्याणी, माँ मरे पाछे भी माहौल बेरा ना किसा हो रहा है। हाँ, तो घर तो सुन्ना होएगा। घर में कुत्ता पाल लेवां और जब वो मर जा तो सुन्नपण आ जा है। फिर एक बात बताओ, तो माँ थी, इंसान था, घर तै गया है तो सुन्ना तो होएगा घर। एक काम कर ल्यां, हाँ, पूनम नै बुला ल्यां, हाँ, तेरे तै भी काम कम हो है। फिर काम कम हो तो पूनम नै बुलाण की के जरूरत है इसमें? सारी उम्र बैठ जाएगी वा उरै? बाबू रै यार, नू का नू पड़्या इब्बे तो। और माँ वाला सदमा भी भूल गया कि सारी उम्र उससे खातर रोए जागा। कर लेगा काम, के हो रहा है, मोटा मोटा तो करे लेगा। बात तो तेरी भी सही है। हाँ तो फिर खामखा उसनै बुलाओगे, 15-20 हजार का खर्चा है। अरे तो किमे न किमे डबल ही करना पड़ेगा, क्यों माँ भी मर गई, वो लोग थूकेंगे किमे ना दिया तो। अक बूढ़ी थी तन्नै तो छोरी भर भर झोले ले जाया करती, ये भाभी भाई नै किमे दिया कोन्या। ठीक है तू या बात भी। आवेगी वा अर तीसरी बात काढ़ के ले आवेगी अर फिर घर में वाए तकरार होगी। हाँ तो बस, तो आपां नै अपने घर में शांति राखणी है, लड़ाई झगड़े कोनी करने। वैसे एक बात बता, बाबू अपने कहे तै काम कर लेगा के? क्यों, के हो रहा है? माँ कोनी करया करती? जब टूक खाणे हैं दो तो कर लेगा। सबनै अपणा बुढ़ापा बुरा लाग्या करै, बुढ़ापा होया ही बैरी करै, समझ गए? और बुढ़ापा में दो टूक शांति तै कित्तै ना मिलै। या बात भी सही कहे है। तो एक काम कर ल्यां, हाँ, देख, तेरे तै जिसा हो है ना, छोटा मोटा काम तो कर लिया कर। मेरी बात सुनो, मैं कर सकूँ सिर्फ रोटी पाणी का। अर इब भी बाहर खर्चा देण की कोई जरूरत कोनी दूध की खातर। एक गां बांध दो, बाबू आप कर लेगा, दूध भी काढ़णा आवै है, माँ आगे भी काढ़्या करता। थारे तो 24 घंटे ये बाजे जां, पहले इन तै फुर्सत तै बतला लिया करो, फिर मेरे धोरै आके बैठा करो। हे भगवान, अरे छोटा मोटा काम के फोन आते रहे, और तो किसके फोन आवैं थे यार, तन्नै 24 घंटे काम के, इसा ना कित्ते तो हम लेफ्टिनेंट लाग रहे। कोई ना, देख, काम का आ रहा है ऑफिस में तै। कोई ना, देख लेंगे, कोई गावड़ी मिलगी बढ़िया सी। और उसके धोरै फोन फान भी ना करियो इब्बे, अगर कोई बार त्योहार आओगा तो फोन कर देंगे। कोई मतलब कोनी, वा तो त्यारे बैठी है, कद सी फोन कर, कद सी झोला ठा के चालूं। ठीक सै, देख लेंगे। बाबू नै मैं एक बार बूझ ल्यूंगा कि लियावां के। बूझणी कोन्या, कहणी है। बूझोगे तो नाट भी जा र, सीधे नू कह दियो, "बाबू गाय ल्याऊं हूँ", बात खत्म। ठीक सै, रुपये तो धरे होंगे तेरे धोरै फिलहाल। हाँ ठीक सै, किमे सै थोड़े बहुत दे दूंगी। इसी के लाख दो लाख की ल्याओगे? तेरे आले भाई तै दिए थे रुपये, वो कद देण की कह था? पहले उनकै चले जाओ, बाबू तै तो पाछे बतला लियो। भर ल्याओ बोरी, जाओ। अरे तो मैं तो बूझूं कद देण की कह था, कोई करार तो हुंदा होगा। आंदे ए दे देगा, उसने भी बेरा रुपये ले रखे हैं, खा के कोनी मरे। खा के तो कोनी मरता, फिर भी नू है टाइम पे दे देने तो आगे दिए जाएंगे। अच्छा, जे ना दिए टाइम पर तो आगे देवे कोनी है? यार, किसी बात करण लाग रही सै? किसी बात करण लाग रही? जा बतला ल्यो बाबू तै। ठीक सै, मैं करूँ बाबू तै बात, देख लेंगे, ले आवांगे कोई गावड़ी मिलगी तो बढ़िया। थोड़ा बहुत काम तो कर लेगी ना, कदे वा गावड़ी खोलनी पड़े जेवड़ा उसका। क्यां तै खोलनी पड़े, बाबू नै अपने जेवड़े खुलवाणे करते हैं। ठीक सै। बस कर रहे। करूँ बात। बहुत बढ़िया बाबू, सही आराम फरमा रहा है। सुणै है के बाबू? हाँ। नींदां में है? हाँ भाई, लेट गया था, आँख लग गई थी। हाँ। बाबू, या तन्नै झक भी किस ढाल तै पड़ ज्या सोते सोते? अरे के करूँ भाई, बूढ़े हाड हो रहे सैं, हिम्मत रही कोनी, पड़्या रहूँ खाटली में। क्यों बाबू, हिम्मत क्यों ना रही? रोटी ना खाता, अक हांडता फिरता कोनी। अरे भाई, ना हांडूंगा तो हाड पाँ जुड़ जाएंगे, और रोटी तो भाई जीण खातर खाणी ही पड़े सै। ना रोटी खाऊंगा तो मर जाऊंगा मैं तो। बाबू, चालदे हाथ पैर माणस किमे कर ले नै, तो उसतै बढ़िया किमे बात कोनी होया करै। बेटा, के करूँ इब मैं इस उम्र में? मन्नै तो सारी उम्र कमाया, इब तो भाई थारी उम्र सै काम करण की। तन्नै बेरा है के? तेरा मनरेगा में नाम आ रहा है। मैं उस मेंबर के धोरै गया था। मनरेगा में किसने लिखा दिया नाम? किसने लिखा दिया? उड़ै फार्म फुरम भरण लाग रहे थे, मन्नै भी भरवा दिया तेरा नाम तै। अरे मनरेगा आले में क्यों लिखवा दिया? बाबू, सरकार का जो 2 रुपया भी घर नै आवै है ना, तो वो भी अच्छा हो है। वा बात तो बेटा ठीक सै, तेरे 2 रुपये घर में आणे चाहिए। फिर एक बात बता, उन मनरेगा आले में तो कस्सी बाहणी पड़े सै, मेरी के हिम्मत सै, इब मेरे तै कस्सी चल रहा है? बाबू, हिम्मत तो बणाए बणेगी, के तेरे एकले धोरै थोड़ी काम करावेंगे वे। गाम के 100 माणस जावेंगे उड़ै, अर सारे मिलकर काम करेंगे ना, तो बाबू अपणे आप जी लाग जाएगा। अरे किसा जी लाग जाएगा? अरे मेरे तो आसंग सी भी कोनी। एक काम करो बेटा। हाँ, आसंग तो आपे को रही नै, काम की कह दे तो गोडे टूट जा बाबू। अरे गोडे टूटण आली बात कोनी, मेरी बात तो को सुणे ना, तो तेरी तेरी गाण लाग रहा सै। मैं न्यू कहूँ सूं, किमे दवाई पाणी ल्या दे, के डॉक्टर कै दिखा ल्या। डॉक्टर कै दिखा ल्या, दवाई पाणी ल्या दे। बेरा। अरे बेरा बाबू, घर में खर्चा कितना हो जा है। अरे बेटा, खर्चा तो हो जा सै। एक बात बता, के सारा खर्चा मेरे पे हो सै? अरे मैं तो एक दो रोटड़ी खा सूं, दो सवेरे, दो शाम नै, के खर्चा सै भाई मेरा? बाबू, जब माणस काम करता दिखे नै, तो किमे खर्चा कोनी दिखदा उसका। मैं तो न्यू कहूँ हूँ, जब थोड़ा जोटा मारेगा नै, तो मेरे सहारा लाग जाएगा, और कोई बात कोनी। अर तेरी तबीयत भी ठीक रहेगी। ठाली पड़ेगा, तो तन्नै बेरा बीमार तो होणा ही है। ठीक सै भाई, हिम्मत तो कोनी, फिर तू कह सै तो तड़के तो जाऊंगा, और के करूँ, जाया करूँगा भाई, और के करूँ। चल्या जाया करिए बाबू। अर मैं गां देख के आया हूँ एक। अच्छा। अर वा बांधांगे, बढ़िया तो धीणा हो जाएगा, ठीक सै। अर थोड़ा मोड़ा काम रहेगा, उसका तू कर लेगा, कर लेगा ना? कर लेंगे भाई। गां, अरे उड़ै भी जाऊंगा मैं, गां का भी, किस तरह हो गए दो दो काम? बाबू, न्यू तो सै कोन्या कि वा गां तेरे कड़ कै बंधी रहेगी। उड़ै जावेगा तो उठै का काम कर लिए, शाम नै 2 घंटा गां का काम करवा दिए। अरे बेटा, घणा ए काम हो जा सै डांगरां का, के थोड़ा हो सै? सानी काटणी, उन्हें नीरणे, धार काढणी, गोबर बाहरी गेरना, उनका बेरा। देख बाबू, तेरी बोड़िया नै तो देख करणा आता कोनी गोबर बारी का, छोटा मोटा काम रहेगा वो तू कर लिए। दूध धार है, एक आधी बार तू कढवा दिए, एक आधी बार मैं कढवा दूंगा। हाँ या बेटा ठीक सै, तू मेरे सेती लाग के काम करवा दिए, फिर थोड़ा बहुत मैं भी टुड़का दूंगा, बाकी तू कर लिए। ठीक सै बाबू, कर ले आराम। भाई। ल्या के दूंगा दिखा दवाई तन्नै। ठीक सै, बेरा ना भाई, कद ल्या के देगा दवाई, बोल। इब ये बुढ़ापा में मन्नै काम उठाण लागे। रै न्यू कोनी कह, अब बाबू तू आराम कर ले, तेरे तो आराम करण के दिन सै। हैं? कसूता काम हो गया भाई। मैंने ऊपर नै करके बांध दिया ना, तो सही टिकी रह गया। तैयार होकर कड़ जाओ, आज फिर भैंस भांस लेण जाओ के? तीन खड़ी है पहले, उनका तो बन जाए कोनी, मैं तो और को ल्यांदा ने। ठीक टाल कर दी। और नहा धो के नै के करूँ था, मैंने सोचा सोऊंगा बस आज सारा दिन। स्याणा, सो तो फेर लियो, मैंने सोचा थी माँ मरया बाद देख एक बार भी ना गई हूँ मैं घर में, और बाबू की फिक्र सी होवे है मन्नै, एक बार चाल के बाबू से मिल आवां। अरे मैंने को रहण दे नै, क्यों बखेड़ा करवावे है, तन्नै बेरा है जिसे के भले से वे। उन तो अपन के लेणा, मन्नै बस बाबू तै मिलणा है, बेरा ना माँ के गया बाद उसका कोई ध्यान रखता होगा भी ना। कोई बात ना, ठीक सै ले चाल पड़ांगे, फिर देख रात वास्ते नहीं डटूंगा मैं, शाम नै उल्टा आणा पड़ेगा। ठीक सै, तो मैं के डट के राजी हूँ अड़े। वो तेरी मर्जी है, देख डटे कि ना डटे, क्यों ते वो तो तेरा घर सै, तेरा जी करे तो डटे, फिर आड़े मन्नै तो सांझी उल्टा आणा पड़ेगा, क्योंकि डांगरां करणा पड़ेगा, आड़े और करणे सै कौन? थारे तै ज्यादा चिंता मन्नै है डांगरां की। चल ठीक सै तो, और बैग वैग ले जाणा रहण दे, कोन ले चालते किमे। तो ठीक सै, न्यू ही चाल पड़ांगे, मैं पर्स तो ले आऊँ। रहण दे, मेरी गोज में रुपये सैं। तो अब के न्यू ही चालणा, किमे हाथ में बैग वैग तो ले लूँ। आ जा, मन्नै बेरा है, ले वही बैग तो। धो ले, कदे आ जाए वो, आंधी रोले करेगी। कितनी बार होगी बात कही, अक बर्तन साफ कर ले, मन्नै चाय बना के पीणी है। इब लग टोपिया भी ना धुप्या तेरे पे। बेटी लाग तो रहा सूं, देखे घणे सैं। तो चाहे सांझ तक लाग्या रहे इनका, कोनी धुपेंगे ये तो। और लिबड़ रे भी घणे सैं, बेरा कोन के बनाओ तम। के ना के, मेरा मुंह तक में और लिकड़ जाएगा। रोटी है बना एक में जो तू गिटा है। बेटी, रोला ना करे, 2 मिनट डट जा। इब धो के दूँ। बता, जब तन्नै नू बेरा है अक बर्तन मन्नै ही धोणे हैं, इनमें पाणी भी गेर के छोड़ सकै है, गल जा ना ये। पर ना, चतुराई आला काम तो सै कोन्या। बेटी, पाणी कोन्या था, पाणी ल्याया हूँ नीचे तै तो। इब धो दूँ हूँ। किसे काम में आराम कोन्या। कोई तो माँ बाप दुखी हो रहा है, म्हारे बालक दुखी ना हो, अर यो हमने दुखी करके राजी है। मन्नै तो छह बार कह ली, पाणी लिया भाई बाबू नीचे तै। अरे ल्याया सूं बेटा। बाबू, इनके खाज खोरिया तै किमे कोनी होवे, नीचे तै पाणी ल्या के इन्हें धो ले आच्छी ढाल। बेटा, बोड़िया तो कहे थी, तू भी कहण लग गया। क्यों, गूंगा सै यो? तू तो कहण लग गया। शर्म कर ले रै। शर्म कर ल्यो थम। इस बाबू नै तो वो कर द्यो, शीशे में चिणवा द्यो और थम बैठ जाओ और थम धोण लाग जाओ बर्तन। क्यों बाबू, आरती तारो इनकी तो। ठीक सै भाई। बाबू। बाबू, राम राम। पूनम। के करण लाग रहा तू ये सब? खड़ा हो। ना, जो नू कह ना, बिन बुलाए मेहमान, वे ये हैं। शर्म आवे के भाभी तन्नै थोड़ी बहुत? क्या बात की? के करवाण लाग रही है तू बाबू कान्या? काम करवाण लाग रहे हैं, और के करवावां हाँ? तू तो किमे बोले ही मत ना, लुगाई का गुलाम। तेरे ही तो कारण ये सब होण लाग रहा है। सिर पर धर राखी तन्नै या। तू तो शर्म आली होगी ना, जो बड्डे भाई पै हाथ उठा दिया तन्नै। बड्डा छोटा की बात तू तो करे ही मत ना। क्यों बाबू, तेरे तै छोटा है के? ना। इसकै शर्म ए होंदी तो बिना बुलाए उरै आती ए कोन्या। हम तो कदे बिना बुलाओ। पड़े हैं। हाँ, तो क्यों बुलावांगे हम? जरूरत होगी जब कर देंगे फोन। फिर तन्नै सरता कोन्या के म्हारे बिना? क्यों? फिर तू तीसरे दिन क्यां तै अपने घर में जाके बैठा करे? घर में सै मेरे बुलाणी है, थारे की ढाल ना जांदी रे। यो देख, खपेट ला सा, शर्म भी ना आंदी। घर जमाई कोन्या, बटेऊ है इस घर का। नू आंदा सुथरा ना लागे तू। क्यों इसके गैल गैल अपनी जात तरवावे है? किमे घणी ना बोले है, जितना तेरा हक सै ना, उतना मेरा भी हक सै। तू आड़ै ब्याह राखी सै, मैं भी आड़ै ब्याह राखी। जे बड़ी गिरवा दूंगा, कड़ै राजी हो रही सै। बाजता भूंडा लागेगा, कदे उरै राजी हो रहा हो। हाँ। दिखेंगे ना सोट। अच्छा, मतलब इस गांव में मेरे सोट लागेंगे। जब पंचायत कट्ठी कर लूंगा ना, मैं न्यू कहूं सूं, तू तो टोए भी ना पावे। गिरड़े खानदान का है, ये लखण कर सका है। चलता बन। रिश्तेदार है, ससुराल में आके रिश्तेदार है? सुन मेरी बात। मुराड़े। ना भाईचारा खिंडा जड़ है, क्यां का रिश्तेदार है? अरे तन्नै बेरा कोनी माणस चारा के हो है? अरे के बाबू हो सै, के माँ हो सै? माणसां गेल्या माणस चारा होया करे, डांगरां गेल्या नहीं। पहुंच अपने घर नै जा। अरे क्यों मुंह लागण लाग रही सै? मेरी बात सुन, ससुराल में आके इतना बोलना अच्छा कोनी होया करे। बेटा। हम तो बोले राजी कोनी थे। बेटा, रोला ना बुला दिए। बाबू, बात तो सुन। सारा तन्नै करवाया बाबू। सारा दुख बाबू का ही सै ना। ले जाऊंगी मैं अपने बाबू नै गेल। फिर ले जा रे, कौन रोके है? अरे ओ भूरी बांदरी, इतनी मतना बोले। और तू काले मुंह का लंगूर, शर्म भी कोनी आ रही के बोलती आने? अरे क्यों मुंह लागे है? छोड़ नै। मारे नहीं इनका मुंह पे मुक्का। अच्छा, हाथ लगवा के देखा, मेरे साले नै देख ले, जब पां पै पां धर के पैड करूंगा। रिश्तेदार, घणी हो ली सै, घणी तेरी सुन ली सै, ठीक सै? तो ये म्हारी भी सुन ले। 2.5 फुट का पूरा, अपने घर नै जाके रोट पाड़, समझ गया? हाँ, मैं घर नै चला जाऊंगा, फिर बात सुन लो। मेरी सुन बेटा। हाँ बाबू। कोई बात कोनी, मेरे बेटा बहू सैं, ये जिस तरह रखेंगे ना, उस तरह रह लूंगा। ताम क्यों उलाहणा सिर ल्यो सो, और क्यों बुराई सिर ल्यो सो? बाबू, तू ये बहन की मेर लेण लाग रहा है। के करूं बेटी मैं? जा, तू रहने दे। ठीक सै इनके बाबू। खुद के घर नै क्या हुआ, हमनै सारा बेरा है, पर वा क्या करे ना, पायां बळती ना दिखे, पाड़ बळती दिख जा। हमनै तो पाड़ बळती दिखे है, लेकिन पायां बळती ना, हम पायां तो बुझा दिया करां हाँ। ये बात सुन ले बाबू, या भी मोटी गलती है। आके मेरे बहू बेटे सैं, जिस तरह रखें उस तरह, जिस तरह माँ मारी थी ना, इस तरह तमनै मार देंगे। फिर किस ढाल का इल्जाम लगा रहा, किसने मार दी माँ? घेटी में गूठा दे दिया था के? कसर भी कुणसी छोड़ दी थी? तो फिर ले जाओ। हाँ, ले जावांगे। कौन नाटै है? जाण दो, ना रोको, भीतर नै हो लो थम, जाओ, मैं आप सुलट लूंगी, चलो। तो मारण खातर तो हम भी ना छोड़ां। बाबू, हाँ, तो ले जाओ ना, जा बाबू, कोई बात। पहुंच जा, धो लूंगी मैं तो आप, आजा बाबू। ले जाओ। हाँ, तो अरे मैं के बेटी कै अच्छा लागूंगा, न्यू कहेंगे बाप बेटी कै पड़्या है। बेटी उरै पंचायत कर कर आवै, अच्छी लागे, इससे बढ़िया तो तू रह ले उड़ै, म्हारै तै तो पैंडा छूटेगा। बाबू, चल ना, इनका भाषण सुणन खातर रुक रहा है के? बाबू, फर्क मतना करे बेटा मेरे बेटी में, ठीक? बस सोच लिया था मैंने तो, बेटी के धोरै रहूंगा, घर ना रहूंगा, मन्नै शर्म आओगी। देख लेंगे कितने एक दिन रखोगे। हाँ, देख लेंगे अच्छी ढाल। इनका खुद का तो रोटियां के टोटे होए रहे, रखेंगे। हमारा तो कोनी खाना, थारा बदामां ही बोरी सै। सोच समझ के जाइए, कहाँ बुढ़ाओगा बैठे। अरे काम करेंगे तो ज्ञान हो जाएगा सारा। कै दिन रखेंगे, बेरा लाग जाएगा आपे। थोड़े दिन पाछे छोड़ जाएंगे। हाँ, बड़न दो। राम राम भाई सब नै। राम राम। म्हारी वीडियो थमनै म्हारे हिसाब तै लागै कि अच्छी लागी होगी, और वीडियो में जो शिक्षा दी हमने, उस शिक्षा में आपने देख्या होगा कि घर में एक माँ बाप की के कदर कर राखी है हमने। देखो, सबका एक माँ बाप होवै भाई, और माँ बाप भगवान का रूप होवै। माँ बाप की जितनी हो सके उतनी इज्जत करो। और इस शिक्षा में हमने सिर्फ एक यह चीज़ दिखाई है कि माँ बाप के गेल्या एक अत्याचार, और जो ये अत्याचार माँ बाप सहन लाग रहे थे, वो मेरे हिसाब से इस प्रकृति के खिलाफ भी है और इस समाज के खिलाफ भी है। माँ बाप की इज्जत करया करो, और वीडियो ने देख के आपने देखा होगा कि म्हारे तै कितनी घृणा हुई होगी आपने, क्योंकि एक इंसान नफरत के लायक हो जाया करे के माँ बाप की इज्जत नहीं करता। तो वीडियो आपने अच्छी लगी होगी तो लाइक करना, शेयर करना और कमेंट करना। म्हारा जो किरदार है हमने निभाया है बखूबी, बाकी आपने सही लाग्या। बाकी हम असली में इसे नहीं हाँ भाई, बहुत इज्जत करां सबकी। और थम भी अपनी इज्जत करया करो अपने माँ बापां की, और अपने सही रास्ते पर चाल्या करो। तो सारां ने जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम। जय श्री श्याम।